आदरणीय पल्ली पुरोहित, मेरे रीजनल सुपीरियर, अन्य फादरगण, मेरे दोस्त लोग, माता पिता, भाइयों बहनों, सबों को जय यीशु। जय यीशु। आज मैं सचमुच बहुत खुश हो और ई खुशी के रोर सब मन से मैं बांटे चाहूँ। और मैं ई कही के बताए खोजो ना कि का लेखेन ईश्वर मुके नाम लेके बुलालक, का कहले है बुलाले। ई चीज के समझे के लिए बहुत दिन लगल मुके और ई चीज के कैसन उत्तर दे का है सेखो समझे के बहुत दिन लगल। आज जैसन कि रोरे में सुन ली कि मैं एक गैर ख्रिस्त परिवार से आवन हूँ। मोर आयो बाबा बैठे मन ईसाई धर्म के नहीं अपना है, ईसाई नहीं बहन है। मौके कहे ना हिने उने समय सुनो ना कि काल ले तो फादर तोर आयो बाबा मन के फादर मन सिस्टर मन कहें कि उ मन के कैसन इच्छा है, कैसन नहीं बने खोजन कि नहीं बने खोजन। मैं कहन उ मनक इच्छा मोके मोर my बाप मन नहीं बना लाए तो ख्रिस्ते बन कह के नहीं कहलाए, सेले मोह मोर my बाप मन के कहे नहीं खोजन। तोहरे के जे दिन बन करी से दिन तोहरे ख्रिस्त धर्म के अपनाए लेबा। मैं नहीं कहूँ कि तोहरे बना कि ना बना, काले कि मोके तोहरे नहीं कही बने के लिए, मैं अपने से बन लो। मोके इच्छा लागलक बने के लिए, मोके ई धर्म के बेस लागलक अपनाए के लिए और मैं अपने से अपना लो। और मैं मोर यहाँ तक पहुँचे कर जे भी यात्रा रहे और का लेके रहलक से कि मैं रौरे मन से जरूर साझा करे चाहूँ। मैं बचपन से वास्तव में नावाटोली स्कूल में पढ़ लो, सन जोसेफ में, लेकिन हुआ जाए के लिए पहले मैं बहुत इन्हें उन्हें स्कूल जाए रहो, लेकिन कोनो स्कूल में बेस लेके नहीं रहलो। एक साल में 2 गो स्कूल लेखन, चाहे 3 साल में 2-3 गो स्कूल से लेखन में पढ़ लो, कोनो स्कूल में ठीक से नहीं पढ़ लो। लेकिन जब नावाटोली स्कूल में मोर बाप मोर आबा मुके लेके दाखिला करवालक, सेखन नावाटोली स्कूल में KG अलग से होते रहे, पहला B अलग से होते रहे, पहला A अलग से होते रहे, तो मैं सेखन पहला A से शुरू करूँ। वास्तव में मोर ख्रिस्त धर्म ई धर्म के अपनाए कर कहीं ना कहीं मुके प्रेरणा मिललक से मुके लागेला वो स्कूल में पढ़ल कर बादे मिललक। मैं देखो तो देखे पारो तो मोर टीचर मन है 1-2 जन लेखन, तो मैं हुआ पढ़े शुरू कर लो और मोर से बहुत ईसाई धर्म माने वाला दोस्त मन रहे, तो से मन से खन गिरजा मन जाए उसन माना मन नहीं रहत रहे, हल केवे हल जाए पारत रहे, हल से खन मैं उमन से संगे संगे जात रहो। जैसन राख खुद मन हलक हल राख मन के लगावें, से मन एकदम मूर्खे मोर लगिन आकर्षित करे लेके लागत रहे। तो ओहे लेकिन बढ़ते गेलो, प्राइमरी खत्म होलक, तले हायर सेकेंडरी पहुँचलो। 8वां क्लास में पहुँचत पहुँचत मुके लागल कि कहीं ना कहीं धर्म के अपनाए चाहिए, मुरुख बेस लागल मुके। सेखन में कहलो कि जरूर मुके मान ले चाहिए धर्म के। तो सेखन टंका डिब्बा में प्रकाश नाम कर एक अंकल लगे ना, से हुआ वो जग मतलब डहर किनारे हुआ घर है। सेखन मध्यान्ह भोजन शुरू शुरू में मतलब 8वीं क्लास तक में सेखन मिलत रहे मध्यान्ह भोजन में, लेकिन पहले ऊपर पहले मध्यान्ह भोजन नहीं मिलत रहे। एखन जे 12 बजे कर भात में भेटायल स्कूल में से नहीं भेटात रहे। सेखन हमें 8 बजे के स्कूल जा लेके इधर 4 बजे वापस आवत रहे, मुरुख भूख लागत रहे। तो सेखन जेकर नाम ले लो मैं प्रकाश, से हमारे सीनियर रहे, लेकिन अपन प्यार दुलार के दिखात रहे कि उमनक बारे में बहुत तमरस फार रहे। तो मैंने बारे बागान है तमरस का, तो तोइर के हमें के देत रहे छुआ मन के। जखन हमें आवत जात रही, जानत रहे कि सांझ खन छुआ मन के भूख लागेला, तो तोइर के वो डहर किनारे रहत रहे और हमें के देखी हर हमर हमर पास आवी, हर वो हमें के देई। तो ओकर और कटिक दूर, मतलब उमन घर से कटिक हिना ओरे आले हले नहर रहे, तो सहा तक वो गोठियाते गोठियाते हमर संगे संगे आवत रहे। वो सिलसिला जारी रहलक, वो करते रहले, उसन बातचीत करते रहले, हम एक दूसरे के जानते रहली। सब मन, मैं भी नहीं, हमर गांव कर, आर्या कर, केंजटोली कर सब मन जानत रहे ओके। और उकर ई जे अपन दया देखाले, प्रेम देखाले, उकर चलते हो हमें बगरा उकर संगे मतलब लाइक रहत रही, चिपक रह के लेकिन खूब उकर से मस्ती मजाक करब, मजा लागत रहे। तो मैं आठवां क्लास पहुँचलो से खन, लेकिन ओकर ला आगे आगे ही दोस्ती होई रहे। लेकिन मैं जखन आठवां क्लास पहुँचलो से खन मैं ओके मोर इच्छा के जाहिर कर लो कि ईसाई धर्म के अपनाए के लिए का करे पड़ेला, का लेकिन मैं ईसाई बन पार। तो मोके बताले कि और सेकर ला आगे मोर मामू जे ही जग बैठे, सेकर से सेखन मोके लागेला सेमिनरी में रहें, तो फादर होकर जीवन मुझको बहुत प्रभावित करत रहे। आगे से फादर के जानत रहो कि फादर बहुत एकदम सरल स्वभाव कर व्यक्तित्व हैं, बहुत ही सरल साधारण रह कर कोशिश करेला। तो फादर होकर जिंदगी मुझको बहुत प्रभावित करला। तो मैं यह बताए खोजत हो कि ऊपर से संगे संगे रहली, का करे के पड़ी, का करे के नहीं, सबको पूछलो तो बतालक कि तोरा आयो बाबा मन राजी होबे कि नहीं होबे, तो समाज के अथी में राजी होबे कि नहीं होबे, सब लेखन कहलक। ओकर बाद में जे भी लागेला कागज पत्र जे कुछ भी लागेला सब चीज़ एक हो गलक। ओकर बाद में मैं आठवां क्लास में रहो सेखन बपतिस्मा सेखन लेलो। सेखन मोके फादर बने के मुर्ग मन कर रहे, मैं फादरे बनूँ कही के वास्तव में ईसाई धर्म के अपनाए रहो। लेकिन जैसन जैसन मैं 10वीं क्लास तक पहुँचते गेलो, फादर बने के मने नहीं करत रहे और गिरजा हो मैं बहुते कम जात रहो। लेकिन तो सहे मितका में जखन 10वीं क्लास में 2013 में ख़त्म कर लो, सेखन मोर मामू छुट्टी में आए रहे, तो मैं मैट्रिक लिख रहो और घर में रहो, मेरे के मोरायो सेखन कहलक कि तोर मामू के कहते हर तो के लेके जातक, पता नहीं कहाँ लेके जाए, का करन का है से पता नहीं रहे, लेकिन कहे कर मतलब ये रहे कि तो हाँ उधर लाइन में जाते, ऐसा कहलक मोरायो। तो मैं मोर मामू के जाए के पूछलो तो दृढ़ीकरण कर सर्टिफिकेट लागत रहे, तो मैं गिरजा नहीं जात रहो से मुझे पता नहीं रहे नवाटोली में दृढ़ीकरण हो ही चुकी रहे, सेहे साल हो ही चुकी रहे और सेखन लोवा केरा में चलत रहे। तो मोर मामू हिने उन्हें से बात करके तलक लोवा केरा में जगह साइकिल से जात रहो दृढ़ीकरण क्लास करे लगी, तलक हुआ से मैं दृढ़ीकरण ले लो। ओकर बाद में मैं रांची कोकर गेलो, मोराबा शुरू में लेके रखलक, तलक बाद में अकेले गेलो। अकेले गेलो से दिन मैं कौन भी जगह जैसन गाड़ी चढ़ाई दिले कहीं के मैं रांची पहुँच गेलो। इसन इले होलक कि मैं कहियो घर छोड़ के कहूँ नहीं जाए रहो, इतना तक कि घुपला मन मैं जानबे नहीं करे लेकिन हुने कर कोनो के पता ही नहीं रहे। कहे कर मतलब कि मैं घरे में बकरा रहत रहो, अगर कहूँ गोतिया हो जाऊँ केकरो घर जाऊँ हल मोके सांझ होतले घर आवे चाहिए, राखो मन बेसी लागत रहे। तो से लेकिन रहत रहो, से में जखन घर छोड़ के जात रहो सेखन मैं कांदते कांदते पहुँच गेलो रांची। बहुत दुख लागत रहे, ऐसा लागत रहे कि मैं सब चीज़ के छोड़िए के जात और कहियो घर नहीं आऊँ लेके लागत रहे। तले सेमिनरी गेलो, सेमिनरी में रोज दिन गिनती करे आए दिन कर बाद में एक साल के बाद में छुट्टी भेटाए, तो आज एक दिन खत्म होलक। तले मोर संग मन हुने बैठ के हंसत है, उ मन रहे संगे संगे हुने तो पाछे बटे बैठे से मन, तो से मन एखन उमन के 3 साल रहलक, के 4 साल रहलक और ओकर बाद में कोनो कारणवश में निकल गेलै, लेकिन उ मन संगे संगे रहे। हर शुरू में 1-2 सप्ताह, लेकिन तो उतना दोस्ती नहीं होला। एगो केमता टोली कर रहे से एगो महा मतलब मोर ले सीनियर रहे 2 साल का, से बहुत मदद कर रहे कि मोह होने कर को कोई कहलन करी करी जानकारी मतलब एक दूसरे के जान पहचान, जान परिचित होली और बढ़िया से कटी बातचीत होत रहे से धीरे धीरे बेस लागे शुरू होला। तले दोस्ती मन बना ली, दोस्ती मन बन ली एक दूसरे का। तले इतना बेस लागे शुरू होला मोके कि जखन +2 करत रहो मैं खंडवा में और मध्य प्रदेश में, सेखन जबकि मोबाइल रहे, लेकिन एक साल में फोने नहीं कर घर। मोबाइल रहे तबे मैं घरे फोन नहीं करत रहो। घरे शायद मोबाइल नहीं रहे हुई तो मैं के को इतना जानकारी लेके कि ना कोनो ले फोने नहीं करलो। मतलब कि समाज मुकेश और समाज के व्यक्ति मन इतना बेस लागल है कि सब घर दुरा के भुला देख कर दिलो। तो कहे का मतलब यह है कि मोर ई बुलाहट के जैसे मैं बता लो कि का लेखन मोहिया ज्वाइन कर लो, का लेखन आलो बे, शुरू में कोनो पता नहीं रहेला, बहुत बन को पता नहीं रहेला कि समाज का है कि धर्म समाज जिंदगी का है कि फादर का है कि कहन कि अंग्रेजी सिखावे फादर बन जावे। उनको फादर में काहे गो अलग अलग भाग है, पता नहीं रहेला। जाल बाद में पता चलेला कि अच्छा, हियाँ है कि लोग से लेके लागल कोनो कोनो बेरा, लेकिन शुरू में लागत रहे सब, एखन तो बेस लागेला। तो ईसन मोर जिंदगी का शुरुआत होलक समाज में और जखन मैं आइज इजक ठाड़ा होना रौर मनक सामने, रौर मन लगिन प्रार्थना करे लगिन और जब ई मुकाम के हासिल कर लो मैं, तो मुके बहुत एक गर्व महसूस होएला और मैं बहुत एकदम एक प्रकार से ऐसा सोचो ना कि जे भी रास्ता चुन हो, एकदम बढ़िया रास्ता चुन हो लेखे लागे। शुरू में भले बेकार लागत रहे, रोज दिन कर समय बिहान से उठ साँझ तक कोनो ना कोनो करते रहे पड़ी, फुर्सते नहीं लेके लागत रहे, लेकिन धीरे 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 करते करते अपने आप के वो परिस्थिति में ढाले पारलो और एखन और धीरे धीरे बेस लागलक। तो से लेकिन मुके समाज बाद में मुरुख बेस लागलक और मैं समाज कर फादर मन से, ब्रदर मन से, सब से मेल मिलाप से रहे शुरू कर लो और सच में मुके परिवार लिखने लागलक। मैं जखन 10वीं क्लास में रहो, सेखन मोराबा से बगरा गोठ बात नहीं करत रहो। मोरायो कोनो कहे खल मोरायो कही तल मोराबा हले सुपट कोनो काम आयल कही ईसन करे कहे अछि जाए कर नहीं करले तो ओकर मतलब बाद में जे होबी से बुरा हो सकेला, तो से मत करे। तो नी मतलब बेस लेखे नी बने के लेखे नौत रहे कहे कर वाले सजे सज। तो मैं लेकिन नी बने के लेकिन तो मोरायो है कोनो गरिया के मन रहे, मोरायो गरी मोरा बनी गरियात रहे, मोरा बा मोरायो के गरियात रहे। एखन उ सब चीज के जे भी होलक से मन के याद करन हासम भीतरे भीतरे, जे भी होलक यादगार, वो एक यादगार के रूप में रहलक मोर लगिन और जे कुछ भी सुधार मोर लगिन करले, मोके लागेला कि बढ़िया है करले और उकर नतीजा मोके लागेला आज मोके भेटा है और मोके ई सब चीज़ के देख के सच में बहुत बेस लागेला। मैं एक संदेश के रूप में और जखन ई चीज़ के, जखन ई शब्द के मैं चुन लो मोर लगिन, तो जे लेकिन मैं पारिस में कही रहो कि ई शब्द खाली मोर ले ना लगे, ईश्वर सबके बुलाए ना, सबके चुने ना, नाम लेके चुने ना, नाम लेके बुलाए ना और रोज सब मन जब जग बैठी सब मन के बोला है ईश्वर, भगवान, परमेश्वर सब मन के बोला है। भले हमार काम अलग है, एकर मतलब ईश्वर बोला थे कहे के मतलब नहीं कि फादर सिस्टर बने खाए कि ओहे बोलाहट ओहे भी नहीं, सबकर अलग अलग बोलाहट है। तो अपन अपन काम में है ईश्वर तोहरे के बोला है। जे भी काम करो था, करे खोजो था, करे चाहिला, उकरे में आप तो रे मन के ईश्वर बोला है। उकर में ईश्वर कर इच्छा का आया है से के जाने के जरूरी है हमें मन के। मोके लागलक ईश्वर कर बोलाहट मोर लगिन एक फादर बने का है, तो मोके ई लेखन मोके लागलक। और मैं सोचो जहाँ तक कही हो जहाँ तक मोर ख्याल से मैं संतुष्ट हूँ जो कुछ भी कही से कर से। तो ईश्वर का बुलाहट सबकर लगे नहीं के ये हमें के ईश्वर के बुलाहट हमर जाइत धर्म कर्म ई मन से लेवे देखना के ईश्वर के बुलाहट से। ईश्वर के बुलाहट सब मन के बुलाएला, ईश्वर के बुलाहट सब मन लगिन है के ईश्वर के बुलाहट मुके लागेला। और मैं जहाँ तक समझे पारो ना कि एक दूसरे कर सेवा करे, एक दूसरे का संगे प्रेम से रहे, एक दूसरे का मदद करे, यह के ईश्वर कर बुलाहट के सुने और जाने का तरीका। और इकर माध्यम से हमें ईश्वर कर समाचार के सुसमाचार कहिला से कि हमें अपन काम कर माध्यम से हमें करे पारब। अब ई काम के करे लगिन जरूर फादर बने सिस्टर बने चाहिए, काहे कि हमें और बगरा ईश्वर का सेवा करे पारब से सोच के फादर सिस्टर बने चाहिए। लेकिन बुलाहट सब कर लिया है, अलग अलग है, और के हमें के अपने से जाने का है। हमार ले मोर ले ईश्वर को बुलाहट का है के मोके काल कह के ईश्वर बुलात है। अगर हमार परिवार में अशांति है तो आज मोके ईश्वर का कहत है, का कहे खोजे ना। और उस तरीका से अगर हम लोग हमें मन समझे के कोशिश करब तो मोके लगेला कि हमें होके ईश्वर बोला है और वह हम बुलाहट में हमें आगे बढ़ते। तो आज मैं रोज सब मन लगिन प्रार्थना करे खोजो ना, मोरो लगिन प्रार्थना करे खोजो ना कि ईश्वर हम सब मन के आपन आशीष कृपा दया अनुकंपा से भीर दबाई। और मैं घड़ी घड़ी एक चीज़ के कहत हो, एकता प्रेम क्षमा ये सब चीज ये धार्मिक चीज ना लगे, ये सब चीज व्यवहारिक चीज है कि हमार जीवन में रोज दिन कर जीवन में करे वाला चीज है कि इके कोनो एक धर्म कर करबै एक मजहब कर करबै से वाला बात ना लगे। ये सब कर ले के प्रेम से रहे, भले बाइबल में है प्रेम से रहना चाहिए, प्रेम से रहना चाहिए, लेकिन ये चीज खाली ईसाई मन लगी नहीं का सब कर ले के प्रेम से रह फल का हमें एगो धर्म का प्रचार करत ही का नहीं, हमार व्यवहार में ही वो चीज होके चाहिए, हमार रोज दिन कर काम काज में वो चीज देखे चाहिए, मदद प्रेम दया। भले ई धर्म में ई चीज ई सब चीज मन के जोर देवल है, लेकिन इकर मतलब ई ना लागे कि ईसन जिंदगी जिले हले खाली यह धर्म के मानत ही या ई धर्म के माने के वाला के ईसन जिंदगी जिए के चाहिए, यह बात न के। जहाँ तक मोके लागेला कि ई एक व्यवहारिक चीज है कि ई एक हमार समाज में इस चीज ई कर के हमें ई चीज कर के हमें हमार समाज के उत्थान कर पारब, एक दूसरे से मेल मिलाप रही के हमें आगे बढ़े पारब, हमें के खो बढ़ते देख के उके उके खींच के गिराए नखे हमें के उमन के प्रोत्साहन दे का है, उमन के आगे बढ़ाए का है। आवा तब हमें ईश्वर से ही प्रार्थना करब कि ईश्वर हमें सब मन के दया प्रेम शांति कर वरदान देबई, ताकि हमें सब मन प्रेम शांति और दया से अपन जिंदगी कर गुजर बसर करे पारब। आइए हम लोग अपना जो कुछ भी निवेदन है, ईश्वर के समक्ष रखेंगे और आशीष और कृपा की मांग करेंगे, ताकि पिता ईश्वर हम सबों की ज़रूरतों को सुनते हैं और इन्हें पूरा करते हैं, हमारी भी ज़रूरतों को पूरा करेंगे। हे स्वर्गीय पिता, हम संत पापा के लिए प्रार्थना करते हैं। प्रभु, उन्हें सुस्वस्थ रख, उन्हें अपनी बुद्धि, शक्ति और पवित्र आत्मा से भर दीजिए, ताकि वे सच्चाई और प्रेम के मार्ग पर सबको मार्गदर्शन कर सके। साथ ही पवित्र कलीसिया को एकता, शांति और विश्वास में मजबूत बनाइए। हर विश्वासी को सच्चा जीवन दीजिए, ताकि हम सब आपके प्रेम के गवाह बन सके। इसके लिए हम पिता ईश्वर से निवेदन करें।